जैसन fast forest department आलाय तो दुई चार जन आली हमके धमकाए चमकाए के डरवाए के भाग दिली घर, भाग दिली और ओमन रह गेलाय लुक छिप के। सबकार से पहला इंसान धरती में कदम रखे वाला हमरे है की होले हमरे मूल के रहे की, हमरे मूल के रहे की माने सबकार से पुरखा आदमी, सबकार से पहला आदमी हमरे है की होले हमार मूल अधिकार आहे होले। सब मन के जोहार। खोड़ू बहाल पंचायत में जो हमार जगह जमीन के सरकार जो लूटत है वही लेके हमार आज मीटिंग कई रही और यानी कि कल माने बीते कल के पुलिस प्रशासन मन आए रहे और यहाँ हमार जगह जमीन लूटत रहे, तो वही लेके आज हमार मीटिंग मन कही रही और जहाँ भी रउरे देखा थी तो यहाँ पहुँचे कर कोशिश करबा। और यहाँ हमार जो लड़ाई है एखन बहुत लंबा तक हमार लड़ाई चली जगह जमीन के लेकर। जे भी हमार नेक्स्ट मीटिंग मन हुई तो मैं रउरे के जनवाए कर कोशिश करमू और जितना भी हमार आदिवासी भाई बहन मन देखा था ये वीडियो के तो नेक्स्ट टाइम पहुँचे कर कोशिश करबा कि हमार जगह जमीन के बचाए के है और वीडियो के लास्ट तक जरूर देखा। और तो गांव कहाँ भारत वाला रोड से लड़े के लगे वहाँ 10-15 ठो गांव वाला मन भी कोशिश करता है कहाँ माने वृत्तपुर सालसरा से लेके और सिमको तक बोले कैल भी एक ठो गांव के नया गांव सन बनाला है तो वो 35 नंबर हो गया। इसने सोप करा था धीरे धीरे, लेकिन वो दिमाग के खेल कि नहीं अचानक मुरुख नहीं करे पड़ा था, धीरे धीरे समझे कर पछे करा था मैं बोले बेस बात है कि हमें आशा करा थी रौरे मन विषय वस्तु के समझाती मूर्ख हाथी मन के स्वराज राज में जगह हमके तो समझदार होते पड़ी नहीं मैं तो नी परन मैं तो अनबूझ अनपढ़ है को ईशान को ठाले नहीं चले को लागे नहीं हमके गिरजाले बताएं नहीं जबन क्रिश्चियन एक जबन के बेस काम कर पाओ कहाँ जबा स्वराज जबा, लेकिन हमें बता देती रौरे मन जब तक मूर्ख रहा तब तक स्वराज में जाना वो सही है कि प्रमाण हो रौरे मन और हमें ये गांव के स्वराज है बनाए खोजती थी रौरे मन चाहते नहीं ये जितना भी दिक्कत है सब दिक्कत के कम करके हमारे गांव के बेस्ट गांव बना खोजती है, शक्ति वाला गांव बना खोजती है। जितना भी हमें जेत पैस रही जेत के हटाए के एक सुंदर एक मनाओ मनाओ जेत बोलते गांव बना खोजती है। मैंने कहा बना खोजती स्वराज बना खोजती मूर्ख मन के लगी वो संभव ना ले ठीक है रौरे मन यहाँ थोड़ा करा तुम रौरे मन मन बनाती समाचार बनाती तो कहते हैं हमें आगे बढ़ जितना बढ़बे करब और काम करबे करब बोले रौरे मन के अपन अपन गांव में करके हैं जितना भी उगवा मन ही आया बहन मन ही समझ के और मैंने ब्लॉक के एक तो सुंदर ब्लॉक बना सकिल हमें ब्लॉक के हम मॉडल बना सकिल और हमारे ब्लॉक में जितना भी आदिवासी बना है उनका अधीन पुलिस डिपार्टमेंट होई उनका अधीन यहाँ जितना भी तहसील डिपार्टमेंट होई ब्लॉक को ओकर अधीन होई कलेक्टर बना का अधीन में चाहिए वो दादा के यहाँ कोई करें परवाह ई लेखे बढ़िया गजब कर गांव हमके बनाए नहीं वो मन के हमें नहीं भगाओ लेकिन वो मन के थाना लेके खोटवा के छोड़ा लेकिन रोडे मन के काम करे नहीं और ये हमारे गांव में कोई छेड़छाड़ नहीं करवाए धीरे धीरे रोडे मन मजबूत हो एकता हो जितना भी खदान बना है यानी फैक्ट्री बना है वो जो प्रदूषण के बात है वो सारे के सारे बात मन करो रे गुड़िया अगर ये प्रदूषण खत्म नहीं करी तो वो बंद करी ये लेकर और के आगे बढ़ काम करें ठीक है भले मैं बगड़ा लंबा कह रहा था कि किसान सब मन के धन्यवाद मोर बात सुनी से दादा काय ठोस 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 बात मन के घालक ध्यान के दी नहीं काय तो बताला सिंगल विंडो से जिसन रुका था बारे हमारी जे खुखड़ू के पूरा सब राउंड क्लियर हो जा पूरा एखन ऑफिसर और बिल्डिंग में रही है सुंदर सुंदर बिल्डिंग और ई काम के मान के है बताओ तो रौरे मन कई में कई थोड़े मोरे कटे घर जाए कुन मनान चिंता कई रहा फले ई समस्या के क्रिएट के मान के रहा लेखन लगेला तो लेखन ठेपा छाप मान की लिखल पढ़ल ओकर साथ साथ में कई कई बारे गुलाम कर बारे बताए रहो कि मनान चिंतन कई रहा कि नहीं नो सोप के पाया ठगा सोतिया उम्र ओके ध्यान कई रहा कि नहीं धार्मिक गुलाम बताए रहो नहीं उकार से आजाद होए कहे ताले राजनीतिक गुलाम उकार से आजाद होए कहे कि नहीं आर्थिक गुलाम आर्थिक सोमर के निहाती जरूरी है जीवन यात्रा में एक लगे आगे बढ़े के लगी मगर हद से ज्यादा नहीं। अच्छा, तोर आयो आबा के मुड़ी पुजवाए क्यों ते पैसा कमाए खोजा इसकी? ये तो बेस बात ना लिखे के। हाँ, तो उससे गुलाम नहीं बने थी। ओकर साथ साथ में एखन थोड़े बहुत पढ़ी सीखी, मानसिक गुलाम नहीं होए के। संविधान के हिसाब में हमरे जीतब और जितना अगल बगल हमरे गाँव है, सब अगर ये बात के बुझब, सब एक मीटिंग ले बिना हमारे सोच समझ के यहाँ पहुँचे के है। चाहे तोहर गाँव में हो, चाहे हमारे गाँव में हो, ये गाँव भूल को हमारे भीतरे है। और आज हमारी सोचली कि सरपंच अभी चलो भाई, सुनब तो कम से कम कही है, लेकिन खबर नहीं है। मैं जब सुन लो, इंक्वायरी करते हैं, मैं पहले अलग ही चलो भाई, देखब, जानब, बुझे बुझे वाला आदमी रही और लिख के भी दे। ये कहा था एक बार के लिख के बता रहे। हाँ, लिख जो के भी दे। है, मोर कहे के मतलब होला कि अगर बार जितना भी गाँव है, यहाँ बिना भीड़ में हमें कोई चीज़ की लड़ाई नहीं पड़े। और आज खास व्यवस्था तो रहे कि सरपंच भाई वाले अपना ये चीज बतले, वही चीज करेगी कि आशा कर रही है और आगे भी आशा करब। और वो जब तक रिजेक्ट नहीं करेगी, तब तक हमारा खाली असुविधा है। तो हमार दिन जितना भी पॉइंट मिलला, पॉइंट दिला है, जात बारे दिला है, जगह के जमीन के कैसे बचा, के बेचे खो जाते हाँ, सस्ता में के बेचे खो जाते हो। हमार जगह मूलवासी के बारे बताला है। हमरे मूलवासी आदिवासी के शुरू से हमरे लास्ट तक घर आई, हमरे वही आदिवासी है। तो भाई, दूसरा आदमी लग भाई हमें जरूरत लगी, लेकिन के डेरी में बुद्धि मिलल, के जल्दी मिलल। हमरा यहाँ हम बुला दिखा रहे हैं, चलो भाई, तनिको भी गई नहीं। एक टाइम ऐसे रहे, मैं भी यहीं करी रहो, लेकिन गाँव वहीं आवत, मैं किसे भी नहीं आवत रहो, काहे नहीं आवत, सच बात बताए तो। देखा भाई, हमारे भीतरे हमारे खाली घर वाले के जानी ला, छुआ पुता और कैसे पढ़वाए, आगे बढ़वाए, ओके नहीं जानी ला। करो लड़ाई होले, इतने गाँव है कि हमारे कितना गाँव, यहाँ पर कितना आदमी आई हम लड़ाई मेरा 20 आदमी खड़े रहे, बड़ा दुख लगे। ये करने में आपको कुछ समझाना, चल गाँव वाले कि भाई चल आओ, पुलिस को नहीं आवा तो ये भीड़ के देख रहे, जहाँ भी दबे मीटिंग इकर में तो देखा भाई, झमेला हुई, टाइम देख पड़ी, तनी चोट लगी। एक ठो बूढ़ा जब दारू पिए रहा, रात 2 बजे, उसे कहा था नहीं सौ पर मुंडी में घुसा दे भाई। जब से ही जमीन कटो इसे होत है, आई राती के बाद बता, 2 बजे उठलो भाई, सुत के नहीं पा रहा था साला, चिंता में सुत के ही नहीं पा रहा था। दूर दूर से आई तो मोके तो बहुत खुश लगा थे। फर्स्ट दिन के लड़ाई झगड़ा में हमें जैसे फर्स्ट फॉरेस्ट डिपार्टमेंट लाए तो दुई चार जन आली, हमके धमकाए चमकाए के, डरुआए के भाग दिली घर, भाग दिली और ओमन रह गेल लुक छिप के और हमार भागल बदे जूता गोड़ा कर दिलें। तो ओकर दूसरा दिने हमें ई लेखे सब गांव में गोठिया ली सांझ के कि का लेखे करब, का लेखे नहीं, और यह लेखे गोठिया ली, जुम ली और धीरे धीरे हमें गांव के कैसन करब, कैसे नहीं कि भूषण मामा मन के बताए लगली, तो ईमान हमके साथ दिलाएं और ओहे लेखे करते करते हमें 16 तारीख से बैठते बैठते आज ई तारीख 6 तारीख तक पहुँच जाही। तो 16 तारीख जे लेखे आई रही, उ दिन भी बहुत खुश लगला और आज की भी कल भी देखा थी तो बहुत दूर दूर के कल से तो आज और खुश लगा थे हमके। तो मौके खान गांव के प्रेसिडेंट बना है, तो मैं तो आगे लेके नियम मन के नहीं जानन रउर मनक लेखे, तो एखान मैं सीखमू कह के मैं खुद कहलो कि गांव के प्रेसिडेंट मैं बनमू कह के। मैं कहलो जब मैं कोनो जगह में जामू, सुनमू, होले सीखमू और एखन मैं जाने के पड़ा तो कि हमार गांव में का लेखे होते, का लेखे नहीं कह के मैं सीखमू। और हमार गांव के जितना भी यूंग छोड़ा मना है, उमन के मैं साझी मीटिंग रखीला, तो उमन के मैं कहूँ, ए भाई, कल इसन करब, ओसन करब है के मैं गांव के छोड़ा मन के सब मन के सिखात हो। और आबा मन के भी कहूँ, आबा मन के काम मन चल जान के काने चल जान के सांझ होल थकल फेदल में दुई एक गिलास मिलेल, तो उमन के भी मैं कहूँ कि तनिक काम पिया, हमार जैत गुतिया दूर दूर से हमें जाए, तो उमन भी कहलाई, हाँ बाबू, ऐसे हमें नहीं पिया। तो आइस देखा तो उमन के उमन भी ठीक मूड में आए कि और तनिक खुश लगा थे। हाँ, तो ई लेखे हमें सब मिल जुल के रहा ब्रौर मन से, तो हमके और बहुत खुशी लगी। तो इतने कह के मैं मोर बात के बंद करत हूँ। तो 6 मान 45 दे तो हमरा बाकी बाहर बार चाहे को जो शब्द को मिनट के होल भी बाकी बार बार। बेर रौरे मन के सब मन के जोहार। हले एठान मैं संवैधानिक बात बन के मैं रखबो और मन सुनाब। हमरे मन ई जोन लड़ाई लड़ा थी, हमरे मन इसने लड़ा फले नी जीता। हले एखान हमरे मन संवैधानिक बात के मैं रखे खोजा थो। हले संविधान से देश को चलेला, हले संविधान से देश चलेला। हले शुरुए में जोन पेज है हुआ लिखा है कि सामाजिक, आर्थिक, राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ति की आज़ादी, विश्वास, धर्म और उपासना की स्वतंत्रता प्रतिष्ठा, अवसर की क्षमता प्राप्त कराने वाली के बात करेला और व्यक्ति की गरिमा और राष्ट्र की एकता, ई लेखन सब लिखा है ने। माने संविधान के जोन सारांश है उगो ई है के मैं कहलो सामाजिक, आर्थिक, राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ति, विश्वास, धर्म और उपासना की स्वतंत्रता प्रतिष्ठा और अवसर की क्षमता प्राप्त कराने वाली, माने बंधुता बढ़ाने के लिए ये सब मन आहे और व्यक्ति की गरिमा ये सब मन आहे। होले एखान हमरे मान जाब हमार जोन सुंदरगढ़ एरिया है के इगो पांचवा अनुसूची क्षेत्र है के, मतलब पांचवा अनुसूची क्षेत्र कहले संविधान में 244(1) में लिखाला है, मतलब वो एक ठो नंबर है। माने संविधान में 1 से लेके 395 ठो नंबर है। भले आदिवासी के व्यवस्था गो 244(1) में लिखल है और ओकर आगे पढ़ाब 244(1) भाग का के 2 में पढ़ाब, भले हुआ लिखल है कि इस अनुसूची के उपबंध के अधीन रहते हुए किसी राज्य की कार्यपालिका शक्ति का विस्तार उसके अनुसूचित क्षेत्रों पर है। मतलब सादरी में कहा बोले इस अनुसूची कहले पांचवा अनुसूची सुंदरगढ़ है के, पांचवा अनुसूची हमार एरिया के व्यवस्था के अधीन हमरे मान रहा फले हमार ठिन कार्यपालिका शक्ति आहे। कार्यपालिका शक्ति कहले हमरे मान कहब मैं गांव में जोन फैसला करी उ शक्ति है, जे गांव के चलाएला उ शक्ति हमार ठिन है, तो ओहे के कहन कार्यपालिका शक्ति। और 244(1) भाग 10 में लिखा है कि कंट्रोल चाहे नियंत्रण चाहे एडमिनिस्ट्रेशन को लागू आहे। मतलब हुआ इंग्लिश में लिखा है the provisions of 5th schedule shall apply to the administration and control of the scheduled areas and scheduled tribes in the state other than Assam. Assam के छोड़ के बाकी दूसरा राज्य में कंट्रोल मतलब नियंत्रण और एडमिनिस्ट्रेशन हमार लागू है। कंट्रोल हमार है, हमार एरिया के हमार कंट्रोल हमरे मन चलैला, जैसन हमरे मन गांव बैठकी करेला ओहे सुपट है के, जोन के हमरे मन गांव पड़ा कहिला ओहे सुपट है के। और ये पंचायत और ये नगर पंचायत और ये जोन एमएलए एमपी ई गो अलग व्यवस्था है के। और तनिक हमरे मन देखा 256 माने 256 में आहे, माने देश को दुई रकम के हिसाब से चलेल, एक पार्लियामेंट्री के व्यवस्था नियम कानून के हिसाब से और एक ठू है के विद्यमान विधि। लेकिन दुइयो माने चाली अगर कोनवे में रहबा, अगर पार्लियामेंट्री के व्यवस्था में रहबा होले हुआ भी अनुपालन सुनिश्चित है। उके छोड़ के हमरे मन तो एखन हमार व्यवस्था के अधीन में होली, हमने हमरे मन विद्यमान विधि के हिसाब से हमरे मन एखन चला थी गांव घर में। हमरे है कि इंडिजिनस, हमरे है कि धरती पुत्र, हमरे है कि अबोरिजिनल माने सोपकार से पहला इंसान धरती में कदम रखे वाला हमरे है की। होले हमरे मूल के रहे की, हमरे मूल के रहे की माने सुपकार से पुरखा आदमी, सुपकार से पहला आदमी हमरे है की। बोले हमार मूल अधिकार आहे, बोले मूल अधिकार को अनुच्छेद 13 के 2 में आहे, हुआ लिखा है कि राज्य ऐसी कोई विधि नहीं बनाएगा जो इस भाग द्वारा प्रदत्त अधिकारों को छीनती है या न्यून करती है, और इस खंड के उल्लंघन में बनाई गई प्रत्येक विधि उल्लंघन की मात्रा तक शून्य होगी, उससे लिखा है। मतलब माने राइट चाहे देश इसन कोनवे है कानून नहीं बनाए जे कि हमार मूल अधिकार जाल जंगल जमीन के हमार ठिन से छोड़ाए के ले जाए, चाहे उके हमार ठिन से घटाए दे चाहे छीन दे, इसन नियम बनाए नहीं पारी। और अगर बनाई भी तो उल्लंघन कर मात्रा में उमन कर खत्म, मतलब उमन उल्लंघन करवाए होले उमन कर खत्म हो गया, उससे नहीं। और ये जो मूल अधिकार है संविधान में इगो कहियो संशोधन नी होई, उसे लिखल है, बुझली। होले हमरे इके का कहा थी हमार जल जंगल जमीन के हमरे मान इके पंचा से बना ही, इके मदद कई रही, इके साझा कई रही, हमरे इके सेना कई रही, और इगो हमार बापौती जमीन है के, इगो हमार पुरखौती है के, हमार पीढ़ी के है के, अगले पीढ़ी के लगे, और इगो है के हमार खुटकाटी होले, खुटकाटी है के। होले बाहरे के आदमी चाहे पुलिस चाहे कंपनी वाला ईमान का लेखन कहता है ओ the parliament कर कानून कर ढैर के ईमान आवा था कि कहा था एटा मोर जमी ओटे एटा पटा है छी मोर ना रे रिकॉर्ड अछि तो मोर पटा अछि की कहा था। होले पांचवा अनुसूची में कहा लिखा है, वहाँ लिखा है 244(1) भाग खा, मतलब पार्ट बी कर 5 के 1 में लिखा है पार्लामेंट रो किंबा विधानमंडल कौनसी आईन अनुसूचित क्षेत्र प्रति प्रযোज्य हेबो नहीं। मतलब पार्लामेंट के कानून चाहे विधानमंडल के कानून आदिवासी एरिया में लागू नहीं होई, इससे ना है। हले ई जन इमान कहा था कि शहरांचल वनीकरण ई जन शब्द है इको असंविधानिक है के का लागिन हमारे एरिया जहाँ हमारे मन बैस जाही पुरखा से आदिवासी एरिया कहा थी पांचवा अनुसूचित क्षेत्र कहा थी, वहाँ 243 ZC 243 M हमार एरिया में ना तो पंचायत के व्यवस्था से चली ना तो शहर होई, हमार एरिया को कहियो म्युनिसिपालिटी चाहे शहर होई कि नहीं पारी। होले इको असंविधानिक है के, बुझली। और इमान और एक ठो प्लान पुणे जा पुणे देखल पुणे रौरे मन देखा पुणे हुआ मन बाउंड्री लगाए दे हैं, हुआ लिखल है कैंपा, कैंपा योजना, हुआ गाछ लगाए दे हैं, हुआ उकर मतलब है के कंपेंसेटरी अफॉरेस्टेशन, और इंग्लिश में ओके कहे ना मैं जब ओके पढ़त रहो बोले उको एक ठो कानून से उ योजना के मन लगा है, वो कानून 1980 में बन रहे, उकर मतलब है के diversion of forest land into non forest purpose uses, मतलब जंगल के परिवर्तन करके दूसरा उद्देश्य के लगिन उमन व्यवहार करवाए, उकर लगिन वहाँ गाछ लगल जाहे, मतलब परिवर्तन हुई गेला, हमार जगह को परिवर्तन हुई गेला, बदली हुई गेला, चेंज हुई गेला, इकर मतलब है के जमीन अधिग्रहण होला, मतलब हमार जगह के ईमान लूट दिलाए, मतलब ओहे लगिन हिया जोन बाउंड्री में ही रहे जोन तार जाली घेर दे हैं हमरे मान के हुआ ढुके के नहीं दबा सलामान, हमरे मान ई जोन मटका के हमरे मान पकाब कहा थी, हमरे मान कुंभार मान आही ही जैसन की कहा थी कि यहाँ हमरे मान। काठी कहाँ पावाब कहती, हमरे मन दातुन कहाँ पावाब कहती, हमरे मन गारू कहाँ चराब कहती, छगरी कहाँ चराब कहती, हमरे मन डोरी कैसन पावाब, महुआ कैसन बिचब, चार कैसन करब, सारे फूल कैसन पावाब कहती, हमरे गाछ के बहिंगा कैसन पावाब, हमरे मन हार कैसन लगाब, हमरे मन हार कैसन बनाब सोचा थी, हमरे मन घोंघी मन के देवता मन के कैसन हमरे मन जिए कर हमर संसाधन के मन लूट देता है, मतलब हमरे के हुआ ढुके के नहीं देता है, मतलब हमरे मन आदिवासी लेकिन हमरे मन जिए के मन छीन देता है। इकार मतलब है के हमार अधिकार ईमान ले ही जाता है। होले हमार हमार संविधान में कहेला हमार मूल अधिकार है और मौलिक अधिकार के रूप रे हमार संरक्षण कर एक अधिकार है। 19(2), 19(3), 19(4), 19(5), 19(6) और इसे संविधान के बनाए दे हैं कि माने हुआ बराबर बराबर अधिकार, मतलब उमान कोनो काहे पर बाएं, माने अभिव्यक्ति की आजादी है, निरायुध सम्मेलन, मतलब कहाँ भी सम्मेलन होए परी, मतलब बिना युद्ध के, चाहे संघ बनाए पर बाएं, चाहे कहाँ भी असादाचरण का कहे नहीं, माने बुलेक चले पर बाएं, और इसे न है कि उमन बिजनेस करे पर बाएं, बसती स्थापना करे पर बाएं। हाल होने हमरे पोटरा टोली, कुकड़ू बहाल पंचायत टोली और हिने कुल्हू टोली और हिने गोदरो कच्चा हमरे हुने संगठित हुई जाए, हुने हमरे एकजुट हुई जाए आयो, फिर हुने लड़ो सेरा में, फिर हुने हमरे गोबीरा पूर्णा गिरजा टोली, गोबीरा खिजूर टोली और हिने रत्ताखान में भी हमरे मन पूरा रेडी हुई जाही, हमरे मन यूनियन बनाए दी। एखान एखान रहला हिया, मतलब हमार हिया नवा टोली में खाली बैछे करला बूट, बोले इतना ही सब समूचा ये एरिया के राय जा फले के हर रोके पड़ी। हाँ हमरे मन वो मन के पूरा 100% हमरे विरोध कराब और इके उखड़ा उखड़ फेंका चलाओ। हमरे मान जैसन के जोन घेरा कर रहे ने लड़सेरा में बाउंड्री कर देला, घाना मार के उड़ाई दिली जाय जुआ के जितना बाउंड्री मार रहे ओहे, लेकिन नहीं घबरा, अरे का करे पर भाई की तो एहे लगिन एकला में शक्ति नखे एकता में बल है, ओहे लगिन हमरे के संगठित बहुत जरूरी है और सामूहिक में एहे लेकिन आवे पड़ी हमरे के वोट बात करे का है। Thanks.